आई जा के केकरा केकरा हल्दी में माटी कोड़ में शामिल होके के बाद देखी जा। आज हटे हल्दी माटी कोड़। हमनी के गांव में तो ऐसे ही माटी कोड़े के रस्म होला। रौरा सब हियाँ कैसे होला? हमनी में तो माटी कोड़े के रस्म होला। एकरा बाद हल्दी चढ़ेला। देखी जा कैसे लोढ़ा से परिछावन होता। हमनी में इतना अच्छा अच्छा रस्म कुल होला नु कि का बताई रौरा सबके। हमनी के शादी ब्याह इतना अच्छा लागेला का कहे कि पूरा फुल एकदम इंजॉय के साथ नाच डांस गाना गीत मौर मजाक सब चीज़ होला। हमनी के शादी ब्याह में हमनी के एकदम भोजपुरी स्टाइल में न होला शादी ब्याह। एकदम अच्छा लागेला। रौरा सब हियाँ कैसन ब्याह शादी होला जरूर बताइब जा। आज इतना धूप निकल रहा है, इतना धूप निकल कि का बताई। मुँह सुखात रहा एकदम बिना खैले पियले रहनी है जा। पूरा रस्म कैला के बादे कहतारी लोग के खाना वाना मिली। कहने जगह बाप रे बाप इतना कठिनाई से शादी ब्याह कुल होला ना बताई जा। शादी के कर आ दुख के सहता, के कष्ट उठावता। हवा भी रहल है बाकी टेंट लगैला के वजह से हवा ना लागत रहला। देखी जा अभी तो चलता दौरा के परछावन चलता। का करत रहली है लोग कि दौरवा के छोड़ छोड़ उनके के नौवे बाबा के परिच देत रहली है लोग जान जाई। तब हम पूछने कि कितना पैसा पड़ला त कहत ना पैसा में तो दमे नहीं खे। कहीं चली जौन मिलल जौन ठीके बा। एक बाद कलश के परिछावन शुरू भइला कि परिच के कलश धराई। कलश धैला के बाद उमें हरिश गाड़े के रहला त सब कोई पारा पारी अपन परिछत रहला। हम अपन वीडियो बनावत रहनी है। देखी जा सब कोई अपन परिच के तब कहता कि शरबत उरबत घोराई सब कोई पीही तब नु खाना बनी। कहीं जाके ठीके बा। खाना तो जान जी कि बहुत मतलब लेट बने के टटघट लागत रहला कि 12 बजे के बादे बनी। दिन के 10 साढ़े 10 लमसम होत रहला। धूप छत पे बहुत उगरल है, बड़ी धूप लागत रहला। वही में सब होत रहला। हई दादी किनारे अपन ढोलक बजावत रहली है। हमनी के अपन इंजॉय करत रहनी है जा। वीडियो में सब तो दिखाई देते हुए देखी जा लोढ़ा से गाल कैसे कुचल जाता। अब बड़ी हवा चलत रहला, खूब हवा चलत रहला। बाकी पर्दा के वजह से हवा लागत ना रहला। मुँह सब के सुखा गुरल है। एकरा बाद चाउर के कुटाई वाला रस्म चालू होत रहला कि अब चाउर छटाला नु कुंवरत के भात बनावे खातिर त उहे रस्म होके के चालू होत रहला कि अब चाउर छटाई। एक देखी जा कलश धरा गोल ओकरा के टिकाता। अब चाउर छाटे के शुरुआत होता। देखिए हरियर हरियर बाँस आइल बा, ओखरी बा खरीद के आइल बा। आजकल तो पहले के जमाना तो ना रहल कि कुल असली वाला रही। अब हिती हिती कुल बाजारी में बेचाता, उहे सब खरीद के आवता ओकरे में होता। देखी जा चाउर छटाता। ये चाउर बताई जे एकर का होई। ये चाउर से काल लइका के कुंवरत के भात बनी। बारात जहिया जाला तहिया हमनी ओरे ई बनेला। ये स्पेशल चाउर हो गइल। एकरे चावल बनी आ उहे लइका खाई दिन में। काल एक बार हमनी में खियावल जाला। रौरा सब ओरे कैसे कैसे शादी ब्याह में कुल रस्म होला जरूर बताइब जा। हमनी के तो शादी ब्याह में ऐसा ही कुल रस्म होला, इंजॉय के साथ होता। फुल इंजॉय होला, हंसी मजाक कुल होला, बहुत अच्छा लागेला। हमनी के शादी ब्याह में जेकरा जेकरा आवे के होई उ सब शामिल होई। एने के शादी देखे के होई जरूर आइब जा। हमनी के बिहार के शादी एगो शादिये होला, गांव के शादी एगो के शादिये होला। फुल इंजॉय के साथ होला। देखी जा चाउर के कुटाई हो गइल।